चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह, आज हवय तीजा। तो तीजा के आप सब ला जेन हे गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान भोलेनाथ की कृपा जेन हे बने रहे, अउ आप सब ला भी बहुत बहुत शुभकामनाएं हे। तो तीजा के तिहार के तैयारी जेन हे कैसे करे हन, पूजा पाठ कैसे करत हन, तो लास्ट तक वीडियो में बने रहिहा। अच्छा लगे वीडियो तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ल झन भूला। तो संगवारी हो, ये जगह देख सकथव आप मन ह, मैं ह पूजा पाठ के तैयारी जेन हे शुरू करत हव। और ये पूजा जेन हे मोर सुबह के पूजा हे, है ना, सुबह के पूजा हे। और आज ये हरितालिका तीज, तो हमला कम से कम चार टाइम पूजा करना चाही। तो ये सुबह के पूजा हे, तो ये मेर मैं कच्चा दूध, घी और बेलपत्र, शमी पत्र, जो भी फूल हे जो भगवान शंकर माता पार्वती ला चढ़थे, वो सब जेन हे रखे हव। साथ में जेन हे चावल, खड़ी वाले चावल अउ शक्कर, मधुरस, जितना चढ़ा सकथन हमन ह चढ़ा लेबोन। तो चलो फिर मैं ह लेके चलत हव भोलेनाथ के मंदिर। तो ये देखो, आंगन में ही छोटे से भोलेनाथ के मंदिर। तो ये मंदिर में जेन हे पूजा पाठ करत हव। अभी बारिश के टाइम हे संगवारी हो, तो ये जगह जेन हे ना पानी म देख सकथव आप मन ह। तो भोलेनाथ ला जेन हे मैं स्नान करवा देत हव, ओकर बाद फिर जितना भी सामग्री हे वो सब ला चढ़ा देत हव, काबर कि हरितालिका तीज म जेन हे ना कम से कम चार टाइम पूजा, तो सुबह के पूजा अउ शाम के पूजा, दो टाइम हो गए, दोपहर को पूजा और रात्रि जागरण की पूजा, है ना। तो रात्रि जागरण हम कैसे करथन वो सब जेन हवय आप मन हर यूट्यूब म देख सकथव वीडियो ला, लेकिन मैं जेन करे हव ना वो आप मन ला नहीं दिखाव, काबर कि हर पूजा पाठ जेन हे अपन भक्ति भावना से करना चाही अउ ज़्यादा दिखाए के कोशिश भी नहीं करव मैं ह, काबर कि बहुत सारा जेन हवय पूजा पाठ, जागरण, कीर्तन, ये सब जेन हे मोला करे ला आथे, लेकिन जितना हो सकथे आप मन ला मैं ह दिखाए के कोशिश करथव। तो ये सब श्रद्धा भाव जेन हवय परमात्मा जानथे संगवारी हो। तो चला फिर मैं ह भगवान ला स्नान कर दे हव, गंगा जल, दूध अउ से, अउ ओखर बाद जितना भी सामग्री मोला चढ़ाना हे वो सब ला जेन हे मैं ह एदे चढ़ावत हव, है ना। तो देख सकथव संगवारी हो, आप मन कैसे करे हो जरूर कमेंट करके बताओ। अउ सुबह सुबह जेन हवय ना, हमला स्नान ध्यान कम से कम 9 बजे तक जेन हे हमर हरितालिका तीज के पूजा पाठ जेन हे हो जाना चाही। कई झने हवय जेन मन ह लेट म करथे, तो यहाँ तुलसी माता ला भी हम जल दे देथन। अउ हमेशा सुहागन स्त्री ला जेन हे ना लाल फूल जेन हे माता तुलसी ला चढ़ाना चाही, अउ अपन सौभाग्य के लिए जेन हवय मनोकामना मांगना चाही। ओकर बाद सूर्य नारायण ला भी हम पानी जल जेन हे दे देथन। ओकर बाद थोड़ा से जल जेन हे अपन शरीर म भी धारण करना चाही। ओकर बाद त ये देखा संगवारी हो, पूजा करके हुए जेन हे मैं आ चुके हव कमरा के अंदर में। अउ एहू देवी देवता के जेन हे पूजा पाठ कर लेथन। माता रानी विराजमान हे, मेर गजानन स्वामी हे, अउ हमर जितना भी वेद शास्त्र ग्रंथ हे, मतलब रामायण हे, अच्छा अच्छा जेन हे कथा के पूजा पाठ के जेन हे यहाँ पे पुस्तक हे, वो सब बहुत ही अच्छा लगथे मोला पढ़े म। तो देखो गणेश जी के, माता रानी के, सबके बहुत अच्छा से पूजा हो गई हे। अउ एखर जेन हे हम पूजा पाठ जेन हे रोज करबो ना। ये हवे हमर भोलेनाथ, ये देखो आप मन हा। तो ये भोलेनाथ के जेन हे पूजा पाठ शाम को ही करबो हमन हा। अउ बढ़िया से पूजा पाठ हो गई संगवारी हो, देख सकथो आप मन हा। अउ जैसे एक कमरा जेन हे भगवान के लिए हमेशा रखना चाही, काबर कि ओला वो कमरा जेन हे शुद्ध रहना चाही। जहाँ पे हमन ह सोथन वहाँ पे हमन ला देवी देवता ला नहीं रखना चाहिए, है ना। तो देखो इतना सारा जेन हवय पुस्तक हवय, मतलब हमर धर्म ग्रंथ जेन हे संगवारी हो, और हर घर में जेन हे रहना चाहिए हमेशा जेन हवय रामायण के पाठ होना चाहिए। तो इतना सारा गंगा जल भी रखा है, ये देखो आप मन हा। तो चलो मिलथव संगवारी हो, पूजा पाठ हो गए, ओकर बाद आप मन से मिलत हव। तो संगवारी हो, देख सकथव आप मन हा, पूजा पाठ जेन हे हो चुके हे। हमर तीजा के सुबह के पूजा हरे हा, अउ ओखर बाद जेन हे ना, दोपहर शाम के पूजा जेन हे बढ़िया से करबो। अउ कैसे करबो वो मन आप मन ला दिखाबो, है ना। वैसे तो सब ला अलग अलग जेन हे पूजा पाठ जेन हे करथे, लेकिन हमन अपन जेन पूजा पाठ करथन ओला भी दिखाबो। तो मोर माँ भी आ गे हे पूजा पाठ करे ला। हमन पूजा पाठ कर ले हन, ये दे, अउ वो पूजा पाठ करही। तो चला पूजा पाठ करन देथन, फिर मिलबो आपसे थोड़ी देर बाद। त संगवारी हो, अभी जावत हन हमन ह सामान खरीदे ला, काबर कि शाम कन के जेन हे पूजा पाठ के श्रृंगार के सामान जेन हे चढ़ाना हे भोलेनाथ माता पार्वती के। ओखर बाद जेन हे पूजा प्रतिष्ठा शाम के हमर मन के होही। तो बने रहिहो संगवारी हो वीडियो म लास्ट तक। तो चलो मैं दुकान से आत हव, ओखर बाद फिर दिखात हव का का सामान जेन हे खरीदे हव, ठीक है। तो ये देखा संगवारी हो, दुकान में आ चुके हम हैं। अब इतना सारा सामान जेन हे खरीदे हव, मतलब माँ ह भी अपन लिए लेके आबे बोलिस हे, तो ओकरो लिए लेके आत हव। अउ दो जोड़ी जेन हवय, अउ इतना सारा जेन हे सामान माता पार्वती ला अर्पण करना हे। माता पार्वती जेन हेवय भोलेनाथ की स्मरण करे रहिसे, तपस्या करे रहिसे, तब जाके भोलेनाथ मिले हे। वही प्रकार से जेन हे अगर हम तपस्या करथन तो भोलेनाथ जैसे गुण मिलथे पति के, है ना, पति ला। तो ये देखा, ओकर बाद मैं आ गे हूँ, सब सामग्री जेन हे घर अंदर रख दी हूँ बढ़िया से। ओकर बाद बनाता मैं हा फुलेरा, तो भगवान के लिए जेन हे मैं तैयार करत हूँ। और जैसे मोर बुद्धि हे संगवारी हो, वही प्रकार से जेन हे मैं हा बना के कोशिश करत हूँ। और आप मन देखो, प्रदीप मिश्रा जी ह बताए हवय, अभी हमारे छत्तीसगढ़ में होइस हवय भाटापारा में, त मैं गे रहे हूँ। वैसे ओकर जेन चैनल में आथे ना, तो ओकर शिव महापुराण ला भी हमन ह सुनथन, देखथन, तो वहाँ एकर वर्णन जेन हे करे रहिसे। तो पहली बार जेन हे मैं ह कोशिश करत हूँ कि अच्छा से जेन हे बन जाए, है ना। कोशिश करे से जेन हे सफलता जरूर मिलथे। तो मैं थोड़ा से कोशिश करे हूँ संगवारी हो, बताओ आप मन कैसे लगिस हे। तो देखो, भोलेनाथ, माता पार्वती, गजानन स्वामी, तीनों ला जेन हे मैं ह यहाँ स्थापित करे हूँ। ये देखो, फुलेरा जेन हे तैयार करत हूँ। तो थोड़ा जेन हे ना, ये हरे दोपहर के समय, शाम जेन हे नहीं हो रहिसे तब, तो थोड़ा फूल जेन हे देख सकथो आप मन ह, एकर जैसे लगत हे ना, तो बढ़िया से जेन हे तैयार कर लेथव। ये सामग्री जेन हवय, सब ला रख लेथन, काबर कि हमला चढ़ाना हे। और एमा जेन ब्लाउज पीस भी हे संगवारी। तो चलो संगवारी हो, दिखाता हूँ आप मन ला कितना सुंदर से बनाए हवय हैं। आप मन बने रहिहो वीडियो में, देखियो, आप मन ला दिखाता हूँ मैं, ठीक है, है ना। तो ये देखो संगवारी हो, कितना सुंदर से जेन हे भगवान भोलेनाथ, माता पार्वती अउ गजानन स्वामी जेन हे वह विराजमान हो चुके हे। अउ मैं ह रख दी हूँ बढ़िया से पीढ़ा मा। ओखर बाद फिर जेन हे पूजा पाठ हमन ह करबोन, है ना। तो एक पीढ़ा में जेन हे कपड़ा बिछा के जेन हे रखना चाही, स्थापित करना चाही। अउ ओखर बाद जेन हे बढ़िया से हमन ह ये दे पूजा पाठ करे ला जेन हे आ गए हमन। तो रात को कई झने मन ह पूजा करथे, तो रात को पूजा नहीं करना चाहिए, रात्रि को जागरण करना चाहिए, है ना, रात्रि को जागरण करना चाहिए। अउ प्रदोष काल में भी पूजा पाठ जेन हे नहीं करना चाहिए, भोलेनाथ के पूजा पाठ जेन हे वह संध्या से पहले बढ़िया से कर लेना चाहिए। दोपहर के, सुबह के, संध्या के और रात्रि को जागरण। तो सब ला बढ़िया से जेन हे हम ह चढ़ा देथन, पूरा सजा के, जैसे भी आप मन बना सकते हो, बहुत सुंदर सुंदर बनथे संगवारी हो। कई झने के देखिए आप मन ह, तो बस मैं यही तरीका से जेन बनाए हव। तो बेलपत्री, शमी पत्री, जितना भी है सामग्री आप मन ह चढ़ा सकत हो। इसे सुबह के समय जेन हे हमर बढ़िया से सब कुछ ला जेन हे मैं अउ चढ़ा दी रहे, लेकिन यह हमर शाम कन के पूजा हरे। एखर बाद जेन हे हमन ह अपन रात्रि जागरण जेन हे वह करबोन, जो भी भगवान के तीर म भजन कर सकथन, कीर्तन कर सक, सब करबो। तो चलो फिर ओखर बाद संगवारी हो, कथा कहना चाही। पूजा पाठ करे के बाद कथा कहना चाही। कथा के बाद जेन हे भगवान भोलेनाथ के आरती जेन हे करना चाही। तो यहाँ पे आरती जेन हे मैं ह करत हूँ स्वामी भोलेनाथ के, माता पार्वती के। पूजा पाठ जेन हे बहुत सुंदर से ये दे हमन कर दिए हन, अउ बहुत ही अच्छा लगिस हवय, काबर कि ए साल के तीजा के जेन पूजा पाठ हे बहुत अच्छा से गइस हे संगवारी हो। अब ये सब जेन हे हमन अगर सत्संग में जाथन ना, तब हम ये सब ला ज्ञान प्राप्त होथे। तो चलो मिलथव संगवारी हो आप मन से थोड़ी। तो संगवारी हो, पूजा पाठ जेन हे हमर बहुत अच्छा से जेन हे हो चुके हवय तीजा के। अउ आप मन किसे करे जरूर बताहा। बस जैसे श्रद्धा हे, भक्ति हे, वही प्रकार से जेन हवय पूजा पाठ में मन लगाए रहना चाहिए। अखंड सौभाग्य के लिए जेन हे माता पार्वती के, भोलेनाथ की आराधना जरूरी है, साथ में गजानन स्वामी के, है ना। तो चलो संगवारी हो, पूजा पाठ जेन तो हो गए शाम कन के भी संध्या के। अउ अभी बने हवय, देखव आप मन ह, ये दे ठेठरी खुरमी बने हे। ठेठरी खुरमी ला भी एला सेकाई विकाई करही, माँ ह करही हमर, तो थोड़ा बहुत मदद भी करना होथे, है ना। तो चलो फिर एला भी हमन ह सेक लेथन, ओखर बाद फिर मिलबो आगे वीडियो में संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताओ, अच्छा लगी तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ कल के लिए, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।